बलौदाबाजार भाटापारा जिला के हर विकासखंड क्षेत्र के ग्रामीण इलाका म स्वास्थ्य शिविर लगा के उकर मन के आयुष्मान कार्ड बनाए जाही। कलेक्टर ह दीन हवे अधिकारी मन ल एकर दिशा निर्देश। भाटापारा बलौदाबाजार जिला में केंद्रीय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के तहत लोगन मन के आयुष्मान कार्ड बनाए बर विशेष शिविर लगा के आयोजन करे जात हे। ये संबंध में कलेक्टर दीपक सोनी ह बताइन कि ये कार्ड 31 अगस्त तक के बनाए जाही। ये संबंध में जानकारी देवत मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर राजेश कुमार अवस्थी ह बताइन कि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के तहत भाटापारा बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत स्तर में ग्रामीण क्षेत्र में शिविर लगा करके लोगन मन के निःशुल्क आयुष्मान कार्ड बनाए जात हे। वर्तमान में जिला के हर विकास खंड में चिन्हांकित ग्राम पंचायत में शिविर के आयोजन करे जात हे। एमे जउन हितग्राही मन पहले छूट गे रहिन, ओमन के कार्ड बनाए में प्राथमिकता के साथ काम करे जात हे। ये कार्ड में 10,50,000 तक के अभी तक कार्ड बन चुके हे। 2 लाख कार्ड करीब और बनना बाकी हे। एला भी 31 अगस्त तक पूरा कर ले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।